एक अनमोल रचना आप लोगों के बीच में। अक्सर हम फेसबुक पे, व्हाट्सएप पे, इंस्टाग्राम पे ये चीजें देखते रहते हैं, लेकिन एक घटना मेरे पास आई, बिल्कुल असली। किसी मित्र ने लिख के भेजी और मुझे ये कहा, "रामधन भाई, आप इसके ऊपर एक भजन, एक रचना जरूर से जरूर बनाना, क्योंकि आप समाज की बुराइयों पर कटाक्ष करते हैं, इसलिए मैंने उचित समझा कि मैं ये घटना रामधन भाई के पास लिखित रूप में भेजूं और आप कुछ लिखो।" सज्जनों, मैं कोई कवि नहीं हूं, कोई लेखक नहीं हूं, जैसा भी मन्नै बांगा बोला लिखणा हुआ लिख्या है। एक लड़की की शादी हुई और शादी होने के बाद में उसको विदाई का जब टेम आया, गाड़ी में बैठाण लागे घर के, वा छोरी गाड़ी में बैठा दी और उसका जो बराबर में पति बैठा था और दूसरा एक जणा और बैठा था पति के बराबर में, बेरा ना तो उसका मामा का छोरा था, बेरा नी बुआ का था, कोई रिश्तेदारी में था, पता नहीं उसका यार दोस्त जो भी था बटेऊ का, वो बराबर में बैठा। वो पड़दार न्यू बोल्या, "भाई साहब, घणी जोर की भूख लाग रही है।" बोल्या, न्यू बोल्या, "क्यां तै आड़ै रोटी नहीं खाई?" न्यू बोल्या, "हैं, रोटी? था किमे इनके खाण नै उरै? इसी भुंडी तो सब्जी बणा राखी थी उसमें, हैं, अर ना किमे मीठा सीठा था, किमे था ए कोनी, आड़ै के था खाण का, किमे था ए नहीं।" इतनी बात सुण के बंदड़ा न्यू बोल्या, "बात तो तू ठीक है यार, मैं भी भूखा मरूं, चल कोई नहीं।" बोल्या, "घंटा डेढ़ घंटा का राह है, आराम तै चालां दोनों भाई, होटल में बढ़िया खाणा खावांगे, टेंशन मत ले।" बोल्या, इतनी देर में एक जणा और बैठा था गाड़ी के पाछै, वो भी बोल पड़्या, न्यू बोल्या, "हाँ यार, सही कहे, किमे नहीं खाणा खूणा था यार, बेइज्जती आळा काम हो रहा था जमा।" बोल्या, "कुछ भी कोन था यार, किमे भी तो कोन था।" बोल्या, ये सारी बात वा जो दुल्हन बण रही थी, वा लड़की वा सुणन लाग रही थी। उसने सारी बातें सुणी, कम से कम 10 मिनट होगी इन बातां पे चर्चा चाल रही कि खाण नै किमे कोन था यार, बहुत घटिया खाणा बणा रख्या था और बहुत कम सौदा बणा रख्या था खाण का, किमे नहीं बणा रख्या था यार, बेइज्जती ही करवा दी खामखाई। वा लड़की सुणन लाग रही थी जो दुल्हन थी। इब जब चालण का टेम होया अर खिड़की बंद करण लाग्गे, तो एकदम से उस लड़की नै हाथ अड़ा दिया, न्यू बोली, "खिड़की मत बंद करो।" उस दुल्हन नै। उसका मामा न्यू बोल्या, "के बात बेटी, खिड़की क्यों नहीं बंद करां?" न्यू बोली, "ना मामा, खिड़की खोल दे।" खिड़की खोल दी, वा छोरी खुद नीचे उतर ली। सारे देखे, "इब तो गाड़ी में बिठाई थी, या नीचे क्यां उतर ली?" छोरी नीचे उतरती न्यू बोली, "मैं इस आदमी के गेल्यां हरगिज नहीं जांगी, ये शादी यहीं पे कैंसिल करती हूँ।" न्यू बोले, "हैं? इब तो फेरे लिए हैं, सारी दुनिया देखण लाग रही, तू के तमाशा लाग रही करण?" बाबू भी समझावै, माँ भी, भाई भी, अर अगले भी हाथ जोड़ै, "यू के कर रही है तू, क्यां तै बेइज्जती करे है अगल्यां की?" छोरी ओड़ै खड़ी होगी, हाथ जोड़ के न्यू बोली, "बात सुणो जी, मुझे पता है मैं गलत कर रही हूँ, लेकिन मेरे से ज्यादा गलत यू आदमी कर रहा है जिसके गेल्यां मैं ब्याही गई।" क्यों, क्या कह दिया इसने? कि ये आदमी दो कौड़ी का आदमी है यू, जिसने अपनी हैसियत आड़ै दिखा दी गाड़ी में बैठे बैठे नै। जो आदमी खाण पीण पे इतना बवाल कर सके है, वो आदमी मन्नै के सुखी रखेगा? इसनै रसगुल्ले, जलेबी, गुलाब जामुन आइटम तो दिख गई, इसनै न्यू कोन दिखी मेरा बाप नै कितने दिन तक लाल मिर्चां की चटनी गेल रोटी खाई है, एक एक पाई जोड़ जोड़ के नै, बड़ी मुश्किल से इतनी मेहनत करके एक एक पैसा जोड़ के ये खाणे दाणे का प्रोग्राम सेट करया है मेरा गरीब बाप नै, अर इसनै 1 मिनट में नार चकोर काढ दी। इब वा लड़की न्यू कहण लगी, "मैं इसके साथ में हरगिज नहीं जाऊंगी।" जिस आदमी नै सिर्फ खाणा ए खाणा दिख्या, उसनै न्यू नहीं दिख्या कि मेरे बाप की बेइज्जती होण लाग रही है। मेरे पिता मेरी आंख्यां के आगै तपती धूप में काम करया करते, सक्कर दुफारी में खेतां में काम करया करते, लोगां के सीरी लाग्या करते, हाड काले कर लिए मेरे बाप नै कमा कमा के। जिस दिन से मैं स्याणी हुई हूँ, मेरा बाप के मन में एक ही टेंशन रहा करती कि बेटी जवान होगी, इसकी शादी करनी है और खाण पीण का प्रोग्राम भी अपनी हैसियत के हिसाब से बढ़ चढ़ के ही करूंगा। मेरे बाप नै सारी की सारी उम्र घोळ दी कमाई में, अर यो नीच आदमी 1 मिनट में इसनै न्यू कह दिया कि भाई खाणा गंदा था, कुछ भी नहीं था, हमारी बेइज्जती, बेइज्जती, बेइज्जती हमने के करा दी, बेइज्जती तो तन्ने करा दी, जा, मैं तेरे साथ नहीं जाऊंगी। इतनी बात उस बनड़े नै सुणी, उसका बाबू ओड़ै आया, उसका बाप नै उस बनड़े को भला बुरा कहा के तन्ने बहुत गलत करया, ये मेरी बेइज्जती कराई है। बनड़े का बाप रोण लग गया सज्जनों। उधर से बनड़े का मामा, फूफा, जो भी आए होते, वो सारे रोण लग गए। और छोरी आगे हाथ जोड़न लगे, न्यू बोले, "बेटी, गलती होगी, कोई बात नहीं, ये नादान है, इसने जो कह दिया, इसके लिए माफी हम मांगते हैं।" छोरी नै अपने सुसरे के पैर चुचकारे, न्यू बोली, "आप मेरे धर्म के पिता हो, लेकिन मैं नहीं जा सकती जी, मेरी आत्मा नहीं मानती। यो तो मेरा पति आज बण्या है, मैं जिस बाप के जामी हूँ, मन्ने सारी जवानी अड़ै काटी है, और मैं जानती हूँ मेरा पिता कितना बढ़िया आदमी है। जब ये मेरे बाप की इज्जत नहीं जानता, मेरी के खाक इज्जत करेगा?" छोरी फूट पड़ी सजनो, आंख्यां में बड़े बड़े आंसू आ गए उस लड़की के। और एक बात के द्वारा क्या कहती है, गौर से सुनना। ताड़ी नहीं बजाणी भाई, हाथ नहीं ठाणा है, जयकारा नहीं लाणा, नाचणा नहीं, बात ना करियो भाई। सुनना, क्या होता है दर्द, क्या होती, सबकी इज्जत एक जैसी है। आज समाज में हम देखते हैं ये चीज, सब एक में लिख दिया भाई, कोई नहीं गांदा इन चीजां ने, लेकिन हमने बीड़ा ठा रख्या भाई, हम गावांगे, कोई ना गावै, हम गाएंगे ये चीजें। सबका ध्यान खाण पीण में जरूर रहे, पर कोई नहीं देखता इन चीजां ने कि एक बाप की इज्जत भी इस खाणे के अंदर मिली हुई है। एक बेटी का ब्याह का खाणा तैयार करण में एक बाप की पूरी जिंदगी घुल जाती है। हम 1 मिनट में कह देते हैं, बहुत गंदा खाणा था। जिसका जमीर जिंदा हो, वो इंसान ये बात नहीं कहेगा, जो बड़ी आदमी होगा। एक एक बोल सुनना, छोरी एक बात के द्वारा क्या कहती है। थारी 1 मिनट भी लगती ना भोजन में कमी बताणे में, एक बाप की जिंदगी घुल जा सै बेटी के ब्याह के खाणे में। थारी 1 मिनट भी लगती ना भोजन में कमी बताणे में, एक बाप की जिंदगी घुल जा सै बेटी के ब्याह के खाणे में। धरती पे कोई ऐसा बाप नहीं होगा जो अपनी लाडो तै प्यार नहीं करता होगा। जिस टेम बेटी घर में जन्म ले ले है, उसे टेम एक बाप पीसे जोड़ने शुरू कर दे है कि मेरी बेटी तौली ए जवान हो जाएगी, छोरी का धन तौला ए गाबरू हो जाया करे। उसी दिन से लगन लगा लेता कि मेरी बेटी की बढ़िया शादी करूंगा, सुथरा स्कूल में पढ़ाऊंगा। और एक बाप सपने देखता है, और चाहे जिसका खाण नै दाणे ना हो, वो बाप भी अपनी हैसियत से ज्यादा, चाहे किसे का गूंठा ला के ने कर्जा ठा के रुपये लाणा पड़ो, बढ़िया तै बढ़िया ब्याह करने की कोशिश करे है। दर्द लिख्या एक बाप का, क्या? देखे भूखा प्यासा रह के बाबुल करता कष्ट कमाई रे, अपना आपा काट काट के जोड़े एक एक पाई रे। धूमधाम तै ब्याह करूंगा, जै मन्नै बेटी जाई रे। औकात से ज्यादा खर्चा करके करता बाप विदाई रे, करता बाप विदाई रे। खुद नै गिरवी आप टेक they, खुद नै गिरवी आप टेक they, लोगो अपना फर्ज पुगाणे में। एक बाप की जिंदगी घुल जा सै बेटी के ब्याह के खाणे में। 1 मिनट भी लगती ना भोजन में कमी बताणे में। एक बाप की जिंदगी घुल जा सै बेटी के ब्याह के खाणे में। और मेरे भाइयों बहनों, जरा सुनना, मन्नै अपनी आंख्यां तै इसे लोग देखे, किसे किसे, धन्यवाद अंकल जी, जय हो थारी। इसे इसे लोग देखे, चाहे खाणी हो दो रोटी, पहले प्लेट में छह लाद लिया होगा, खाणे हो दो रसगुल्ले, पहले प्लेट में आठ धर लिया होगा। इतना सौदा लाद लेगा, न्यू डांगरां की ढाळ चरेगा जमा, निरा ए खा जागा। और जो नीच घटिया आदमी होगा, खा का खा जागा, पाछै तै न्यू कहेगा ना, रसगुल्ले कम मीठे थे, रस नहीं था, सब्जी बढ़िया नहीं बणा राखी थी, नूण मिर्च तो था ही नहीं। और जब डांगर की ढाळ चरै था, जब नहीं दिख्या तन्नै। मेरे भाई बहनों, अगर समझो तो जो भी आदमी जिसा भी खाणा दाणा करो, उसमें दो चीज होती है भाई। एक तो उसमें किसी की इज्जत छुपी होती है, दूसरी बात श्रद्धा, उसमें श्रद्धा घुली होती है। चाहे नमक कम हो, मिर्च कम हो, ये बातें कोई अहमियत नहीं रखती। उसमें इज्जत और श्रद्धा दो चीज मिली होती है, और एक दाणे दाणे में। कोई समझे तो, और ना समझे तो देश का नाश हो ही रहा है। और सबसे घटिया आदमी वो होता है जिसका घरां खावे, उड़े डकार लेकर उसे की बुराई करे, उससे घटिया कोई हो सकता है, बताओ? आज जमाना इतना खराब आ गया लोगों। कवि भी बेगन था, कदी पापड़ पाड़ दिए। नंबर 2 पे क्या लिखा है? देखे बेनीता बेअकला जो डांगर की ढाळ चरे सै, पत्तल चाट मूरख नै ना निंदा बिना सरे सै। दो कौड़ी का बंदा हो जो नार चकोर करे सै, उसकी निंदा करता जिसके घर में पेट भरे सै, घर में पेट भरे सै। समझे तो इज्जत और श्रद्धा, समझे तो इज्जत और श्रद्धा, छुपी हो दाणे दाणे में। एक बाप की जिंदगी धुल जा सै, बेटी के ब्याह के खाणे में। एक मिनट भी लगती ना भोजन में कमी बताने में। एक बाप की जिंदगी धुल जा सै, बेटी के ब्याह के खाणे में। जो बड़े बूढ़े आड़े बैठे म्हारे ताऊ, म्हारे दादर, एक बात कहा करदे खांदे होणे, नू कहा करदे, बेटा घणा ना घलवाइए। क्यों? धन्यवाद जी। बेटा जितना खाणा उतना घलवा लिए, अच्छा दोबारा घलवा लिए, पर बेटा जूठा भोजन छोड़ने से भगवान बुरा मानते हैं। ये दादर बैठे हैं, पूछ ल्यो, बूढ़े बूढ़े कहा करदे, बेटा जितना खाणा उतना ले ले, चाहे दोबारा ले लिए, कोई शर्म नहीं, पर जूठा ना छोड़िए, भगवान बुरा मानता है। अन्नपूर्णा मैया का अपमान होता है ऐसे। मगर आज बेरा ना के फैशन चल रहा है, किसे ब्याह शादी में किते जाके देख ल्यो, कोई गरीब आदमी फंक्शन कर ल्यो, कोई प्रोग्राम कर ल्यो, जमा इतना खाणा बर्बाद करे हैं जिसकी कोई हद नहीं है। क्योंकि वो हराम का खाणा होता ना, उनके कोसा रुपये लाग गए हैं, रुपये तो उसके लाग गए जो सा बेचारा कर्जा ठा के इतना प्रोग्राम कर रहा है। और ऐसे ऐसे नीच आदमी जुण सा भोजन जूठा छोड़ गया, किते रेहड़ी पे गोलगप्पे खाण बिक जो, वो कटोरी ने भी न्यू चाटेंगे जमा भिखारियां की ढाळ। क्यों? क्योंकि जेब से पैसा लग रहा है, जिसका लागे उन्हें बेरा पटा भाई। नीच आदमी होते हैं जो ऐसा करते हैं। धन्यवाद अंकल जी, जय हो थारी। सुणो भाई, जो म्हारे बड़े बूढ़े कहा करदे, कति सही कहा करदे, इसमें कोई झूठ नहीं। नू बोल्या, उतना ही लीजिए थाली में, जो व्यर्थ ना जाए नाली में। भोजन का अपमान जो करता है, परमात्मा का अपमान करता है। पर कई तै जाण जाण के ठोकेंगे प्लेट ने और वो जूठा छोड़े हैं। बात सुणने में तो एक न्यू लागेगी, यार, के कहण लाग रहे हो, मगर इस पे विचार करोगे तो उस खाणे के पीछे, उस प्रोग्राम के पीछे किसी आदमी की पूरी जिंदगी लगी होती है। विचार करोगे तो बहुत गहरी बात है। नंबर 3 पे क्या लिखा है? अरे जितना खाणा उतना ए लेणा, बढ़िया माणस की पहचान। ज्यादा घाल भोजन की। समझा करते कदर भोजन की। वो माणस टेम पुराणे में। एक बाप की जिंदगी धुल जा सै, बेटी के ब्याह के खाणे में। एक मिनट भी लगती ना भोजन में कमी बताणे में। एक बाप की जिंदगी धुल जा सै, बेटी के ब्याह के खाणे में। मेरे गुरुजी, मेरे गुरुजी राष्ट्रीय स्तर के कवि, रिटायर्ड हिंदी टीचर, हिंदी भाषा के प्रकांड विद्वान, वरिष्ठ साहित्यकार, जिनकी उम्र इस टाइम 70 साल है, वो मुझे पास बिठा के एक ही बात समझाते हैं, "रामधन बेटा, गाण तो लग गया, औरां की ढाळ ना गाइए। जगराता नहीं, तन्नै जागृति करनी, तन्नै लोगों को जगाना है। जिन मुद्दों पर किसी की नजर नहीं, उन मुद्दों को हम उठाते हैं भाई। कोई कवि नहीं है, कोई लेखक नहीं है, मैं गाणा नहीं आता, जिसा भी बांगा बोलावै थमनै बेरा ए है। लेकिन चीज वा गाणी चाहिए जिसमें कोई ज्ञान, सीख, उपदेश हो।" आज के बाद इस भजन को सुनने के बाद मैं निवेदन करूंगा, जितने लोग मेरे सामने बैठे हैं और जो इस वीडियो नै देखण रहे, सबसे हाथ जोड़ के प्रार्थना है भाई, किसी बेटी की शादी में अगर आप जाओ तो वहां अन्नपूर्णा माँ का अर्थात अन्न देवता का अपमान मत करना। उतना ही भोजन लेना थाली में जितना आपने खाणा हो। अर भाई किसे का खा के, अर भाई बुराई नहीं करया करदे। ये दोगला घटिया आदमी की पहचान होती, जिसका खाए लिया। बुरा नहीं सोचना चाहिए किसी का, बल्कि बड़ाई करनी चाहिए। बहुत बढ़िया था भाई। अर इस तरह से सरेआम बेइज्जती करना तो जमा ए घटिया बात है। चार आदमियां में खड़्या होकै न्यू कहना बहुत गंदा खाणा था। आज यहाँ से एक शिक्षा लेके जाणी है। यही है असली जगराता, और किमे जगराता कोनी, यही है। क्या लिखा नंबर 4 पे?